जय सरना, जय सरना। हे चाला आयो, हे चाला आयो। अन्ने मिंखर के है ना, टाका टुकरान केरा। हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, हे सद्धर्मे, हे सद्धर्मे, हे आदिशक्ति। सब आँख बंद करके बढ़िया से ना, ज्यादा देर नहीं, 10 मिनट करवाबो, थोड़ा सा मेहनत लगतो जरूर, लेकिन आवल कर बाद में फल नहीं मिलता तो कोई फायदा नहीं हो। इसलिए जितना भी मिलता हो फल से के बताना भी हो दादा, ये करले से फायदा होलो, मतलब नहीं मिलौला तो बेदम बोलाय ना और मिललो होले फिर पूँछ उठाए चल जाए ना, ठीक ना, बताना हो। पिछले बार हम दुआ कर रही है, कम से कम बहुत आदमी मिललो, एक केवल बता रहो पूनम, जो कि चचकोपी के रखो, बाकी बहुत आदमी नहीं बताए ना, तो बताना जरूरी हो ताकि हमने प्रचार प्रसार कर सके, जैसे हरि उराँव हो, हमने सब प्रचार प्रसार कर सके ना। जय सरना, हे चाला आयो, हे सद्धर्मे, हे आदिशक्ति, हे पुरखा, एम होरमाम प्रेम से पूजा नना लगदम, इदिन स्वीकार ननके और एमा गे आशीर्वाद चिके। चाला आयो, चाला आयो, सद्धर्मे, सद्धर्मे, पुरखर, पुरखर, पुरखर। हम गाबो, ओकर बाद तोहनी गाबा, है ना? जय सरना, हे चाला आयो, एमा गे, होरमाम गे, शांति, शांति, शांति चिके। शांति ची चाला आयो। शांति ची चाला आयो। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। हे चाला आयो। एम होरमाम प्रेम से निंग्है पूजा नना लगदम, एमा गे, होरमाम गे आशीर्वाद, दुआ ची। शांति ची चाला आयो। शांति चिआ धरमे। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। हे चाला आयो, एम प्रेम से निंग्है खेड्डे मूली नू एम अम्म चिआ बरचकम, एमा गे, होरमाम गे सुख शांति, शांति ची चाला आयो। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। हे चाला आयो, एमा गे, होरमाम गे, एड़पा नू, परिवार नू, शांति चिके चाला आयो। शांति चिआ धरमे। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति ची चाला आयो। शांति चिआ धरमे। हे चाला आयो। तोहनी के सीखना है सबके पूजा करे, ठीक है ना? नहीं तो केखो केखो लाभ होतो, आधा आदमी के लाभ नहीं होतो। हमनी के पूजा प्रार्थना विनती करना हो, माय तो सब कर ले करना हो, ठीक हौ? जय सरना। हे चाला आयो। एम होरमम गे पूजा नना लगदम। निंग्है एड मूली नू बरचकम। एम्है पूजा गही दुआ आशीर्वाद एड़पा ता होरमा आलर गे मन्ना चाही। शांति ची चाला आयो। शांति ची चाला आयो। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति एड़पा नू, परिवार नू, इसन बरचका रअनर होरमर गे शांति नेआ लगदम चाला आयो। शांति ची चाला आयो। शांति ची चाला आयो। फूल, फूल। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। हे सत धर्मे, एम महान बाबस गही ख़ेक्खा गने होरमम मिलरार की प्रेम से पूजा नना लगदम। एम सिंदरी चिचकम, होरमा आलारिन, होरमर गही एड़पा नू रक्षा सुरक्षा ननके, होरमी तंतर मंतर, जादू टोना, सिंघी उड़िया, नाद मुद्दा, घोख, ईर्षा, द्वेष, जलन, तमाम तरह गही ईर्षालु शैतानी शक्तिन ती बछाबाके और होरमर गही एड़पा नू शांति चिके चाला आयो। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति, शांति जिया नू। पूजा नना। शांति। नहीं डिस्टर्ब नना, आराम से पूजा नना। शांति, शांति, हे चाला आयो। शांति ची चाला आयो। हे चाला आयो, हे सत धर्मे, एम प्रेम से पूंप अरगाचकम, निंग्है एड्डे मूली नू एम्है एड़पा सुख से रओ। एतना भी इसन बरचका रअनर होरमारिन नीन एरके, खोजके, होरमारिन सत गही, शांति गही, प्रेम गही डहरे एदके। शांति ची चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो, हे सत धर्मे, एम प्रेम से निंग्है नामे ननर की एम पूंप अरगाचकम। बस इतना। हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, एम्है अक्कुन पूजन स्वीकार ननके। एम होरमम मिलरार की पूजा नना लगदम। तीखिल चिओम, एम्है तीखलन स्वीकार ननके। ई तिख़िलन, होओर, कालोर, उर्मी एड़पा नू शक्ति ननके, एड़पा नू शक्ति चिके, निंग्है शक्ति, निंग्है कृपा, निंग्है दवा, निंग्है आशीर्वाद होरमारिन अमीरी गही रास्ता एदके, होरमारिन सुख गही रास्ता एदके। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति ची चाला आयो। शांति ची चाला आयो। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। प्रेम चिआ धरमे। प्रेम चिआ धरमे। सुख चिआ धरमे। सुख चिआ धरमे। ख़ेक्खन तोसन मइय्याँ चोदा चिन्ने और अख़न्ने मिंखर की, हे चाला आयो, एम निंग्है